नमस्कार प्रणाम। कैसन बानी आप सब? साथ में बानी नीरज निराला जी। हाँ ये खाली ब्लॉग्स का फेल में पड़ा है। नीरज निराला जी से एगो गाना सुनवाओ तनी रुआ लोगन के। सुनी गाना। दिल तूरी उड़ी गईलू ए बाबूनी तूर देलू प्रेमावा के डोरिया। दिल तूरी उड़ी गइलू ए बबुनी तूरी देलू प्रेमावा के डोरिया। और रउआ लोगन बताई कौन टेम्पू के बा? एगो टेम्पू बताए वहाँ लोग जानते हैं। आई वाला होई काती चलत वाला क्लिक चलत रहला हां तनी बार गाई त दिल तूरी उड़ी गइलू ए बबुनी तूरी देलू प्रेमावा के डोरावा। डोरिया बा अरे डोरिया अरे क्रिया खियाइलू अपने तू खइलू ई का कइलू रे गोरिया। आ दिल तूरी उड़ी बड़ा बढ़िया देवी गीत है, कौन बोल बा? बबुनी हां ना दूसरा ट्रैक दूसरा नया धुन बा। नया बा गर्दा बा वो मने भावे वो भावे में बा। WR ब्लॉग्स WR ब्लॉग्स वीडियो WR ब्लॉग्स वीडियो। ये चैनल के आप सब सब्सक्राइब करिए आगे बढ़ाई चैनल के। आप सबके प्यार सने जैसे हमारा गाना के मिलेला हमनी के गाना के मिलेला वैसे ही आप सब आ तनी देखी तो निराला के चेहरा चमकता। केसिया के जोड़ा बा। केसिया तो बा। फेसिया का शोभा बढ़ा देले बा। नया डिजाइन में ही करत नया बा। डिजाइन में नीचे से एकदम छोट छोट और ऊपरवा है खाली लड़ई खनिया। अच्छा अभी गाना कौन कंपनी से हमनी के तुरंत माने सब वेब से छूट और डुएट गाना आ गो। हां भेज देनी शंकर भैया आ गई अभिषेक के भेज देनी। अभी वो मना कर देली हां मना कर देली नेहाराज के भेज देली। अच्छा ई बहुत अच्छा गाना भइल बा। आ WR ब्लॉग्स से वीडियो के सब्सक्राइब कर दिलो। बड़ा दिन से बेचारे चैनल खोलने बड़ा WR म्यूजिक हिट WR भोजपुरी हिट भी बा। WR ब्लॉग्स वीडियो के आप सब ज्यादा प्यार आशीर्वाद दी। एक से एक काल कंटेंट जा रहल बा रेडी बा। खाली आप सब प्यार आशीर्वाद दिला गरज बा चैनल के आगे बढ़ाई। देख लियो साहब विवास के टुनकी हो गइल बा भाई। रुकी ना लोग से पूछे ना नहीं एकर दवाई जे जानत होई न कमेंट में कह दी झड़ गइल बा। कमेंट हम पढ़ कर के बता देंगे। हाँ बता दे हमरा के स्क्रीनशॉट लेके भेज दें। और जे भाई दवाई बताई ओकरा इनाम मिली परफेक्ट। आ गाना एक से एक जाता था रील बनवला एक काम बा सब रील वाला म्यूजिक डायरेक्टर विराज। गाना ऐसा लिखाइल बा सब रील बनावे के मद्देनजर रखते हुए एबरा के जमाना के अनुसार जो ऊपर से आप लोग खुल के रील बनावे रील के तो ध्वजिया उड़ जाई वो सब गाना पर साफ एक से एक गाना बा ब्लास्ट। आप सब ब्लास्ट बना दी ओकरा के प्यार से। एकरा के कब रिलीज करम रहुई जोन बनत वीडियो बा? जल्दी हो जाए 2-3 दिन में। ओके सर ओके बाय।